राम राम जी, किसान मित्रां ने राम राम जी। मित्रों, मैं जीवाणा से नरिंगाराम चौधरी। तो मित्रों, आज री चर्चा है मंडियां चालू कदे वे, काऊं डेट री चालू वे, माल कदे पाके, माल पाके तो कटा ती कटा हुदी 180 री रेट रही है टारगेट, कदे मार्केट टूटे ये सपा पोकाळो वे ये, कटा रा माल कण दन हरू वे, आज माल तैयार है के नी है, काऊं डेट रा माल हरू वे। तो मित्रों, पहली चर्चा ओपे करो आपरी मंडियां री। तो मित्रों, पहलो हफ्तो वारम 12वां महीना री 10 तारीख तक मंडियां चालू वे जाई। मित्रों, मंडी पहला चालू वोत, लेकिन कोई कारण रे वजह थी मंडी थोड़ी 7 दन तक हरकाई। मित्रों, मारुति मंडी एक शनिवार री मंडी चालू करे, शनि रे कारण। तो मित्रों, मंडियां रे में री बात, अब री बात मार्केट री। तो मित्रों, मारे हिसाब थी आपरी अण साल माल जो बागोड़ा तहसील है, अण साइड रा गोमों रा माल है, छठा महीना रो इतरेल है, तो मित्रों, 12वां री 1 तारीख थी स्टार्ट वे जाए, 12.5 रड़ी माल स्टार्ट वे जाए। तो मित्रों, अण साल माल काऊं हिसाब थी, हम भी 10 साल री 10 फसल हुई है लेतो, मैं भी तजुर्बो 10 साल रो आपरे धके पेश करूं। तो मित्रों, माल 80 ती 100 रुपया 12वां महीना में हाले ही है परा। तो आपरे माल तैयार है तो 80 ती 100 रुपया घणा ही है, मार्केट में माल वेचणो चाहिए। पसे मित्रों, कहूँ करो के ओपे पहला ती माल तैयार हुयोड़ो वे, वो बे पियो रो लालच ती माल वेचे है कोनी। तो मित्रों, पसे माल ए घटे न मार्केट ए घटे। तो मित्रों, माल रो कलर आया रे बाजरे में आप 1 महीना रा दायरा में बेचनो, खास 20 दिनों रे में समक रे। तो अणमें काऊं फायदो वे सेको माल वेचवन? तो मित्रों, अण माल रे में वो फायदो है कि ओपरो 10 टन माल है तो 1 टन रो वजन વધतो वे। समक बीजी एक जवानी फ्रूट री अलग ही वे। अब मित्रों, किसानों ने कलर रे वास्ते काऊं करनो चाहिए और कई कर करनो चाहिए? तो मारो तजुर्बो ओ के किसान मित्रों, कुदरती कलर आवा देणो। कुदरती कलर आपरो आवे न करो, मार्केट रो सौदो नी हुओ है और माल नी हुओ कियो है, तो कुदरती कलर आयोड़ो है न कलर थोड़ो आपरे फेड वे गयो, तो पोटाश 0.50 खातर ओपे दे तो पासो वणनो है जको सही चमक और टॉप माल बन जाए। अब आप कलर रे पोटाश ती कलर लावो और कलर फेड वे गयो तो आपरे वणने में कोई, तो मारो किसान मित्रों ने ओइस कहणो है कि पोटाश रे then ready red setting 7-10 दिन में फुल कलर आ जाए। तो किसान मित्रों, जो कुदरती भगवान रो कलर, जो सही कलर आवे, तो ओपने कलर लावणो चाहिए, अणमें दवाई फवाई नी डालनी चाहिए। तो दवाई कदे डालनी है कि ओपरो 7-10 दिन में बगीचा रो होदो करनो, तब दवाई डालनी चाहिए। आप पोटाश दीदो है, 1000 पौधों में 30-40 किला पोटाश पकड़ियो है। अब आपरो सौदो नी हुओ और कलर फेड हुओ तो पासो कोई कलर लावा वालो है नी। तो मारो सभी किसान मित्रों ने एक ऐसी विनती है कि मार्केट जो अण साल आपरे छठा महीना में होदा वे, 80 ती 100 रुपया होदा वे, तो आपने टेम माथे माल निकालनो चाहिए। रेगुलर मार्केट महीना वास्ते पड़े, अण साल मार्केट जको पड़े तो वण हिसाब ती पड़े। और 12वां महीना ती जनवरी मार्केट परी उतरी है। अण साल लंबी सीजन हाले, पांचवा छठा महीना हुदी माल हालनो है। तो मित्रों, बागोड़ा तहसील है, वो एरियो है, छठा महीना रा इतरेल है, अटे हातवा रा है। अब पादरू उन साइड ने माल पकड़िया ने कोई कारण थी लारों पकड़िया, तो वो ठेठ आठवां नवा का दीपावली हुदी माल है। तो अण साल बहुत लंबी सीजन हालवा री है। तो मारे वीडियो एनी टाइम में वे है तो नवो किसानों रे वास्ते वे है। बाकी आपों किसान मित्र ओइस कियोड़ो है कि सुनना दुनिया का, करना मन का। तो उणमें कोई आपने कोई जबरदस्ती करावतो नहीं है, वो एक आइडियो है, 10 साल रो आइडियो है। तो मित्रों, पहले पहला बगीचा आपरे 6 रा, 6.5 रा इतरी है जो टेम माथे बगीचो बेचणो आवे। अब वण 2 रुपया री खींचाताण रे बगीचो आपे परो राखो, तो पछे माल घटे क्वालिटी और ने रेट ही घटे, तो पछे वा पूर्ति व्यवहारी है नी। तो म्हारो तो कहणो 80 थी 100 रुपया मार्केट है, तो फटाक देन सौदो करणो चाहिए। वण में आपों को फायदो है? 10 टन रे लारे 1.5 टन, 2 टन रो वजन रो वे, चमक रो वे, सब चीज रो वे। अब किसान मित्रों, बुजुर्ग आदमी वे के वो 60-70 ती वे, पछे वहाँ पे कोई भी खवरान कोनी चमक लावणी तो नी लावणी आवती है। तो ज्यूं रो ज्यूं फ्रूट रे मांय है और ने आपरे मंडिया पंडिया चालू वे, रड़ी रेट वे, अने आपरे वेसवा माथे पोटास देणो चाहिए, पोटास थी एक चमक आवे। बाकी हमें कुदरती कलर देणो चाहिए और कुदरती आपे आवे और वो कलर फेड परो वे तो भी पाछो भी वणनो समाधान है। अब बात री मंडी और इन कलर री और मार्केट री। तो मित्रों, अण साल आइडिया थी देखा है कि मने रेगुलर एक्सपोर्ट रे में नंबर 1 ठरकाबन रे बांग्लादेश। तो बांग्लादेश रे में ही मने उनको कसरो होदो देखातो नहीं है। री बात किसान मित्रों, कोयटो मेला व्यापारी, मंडी रा व्यापारी, मंडी रा मजूर, ये सब एक जोड़ो है। तो किसान मित्रों, आवे ना हाथों का आवे। महाराष्ट्र में जी माल हाले रियो है, तो महाराष्ट्र रो माल निमड़वा ने 25 टका माल रियो है जी। तो महाराष्ट्र रो माल निमड़िया टाळ आवे नी। और मित्रों, वेरो रा व्यापारी आवे, आवणा की मार्केट एक मंडी होती मार्केट हाले। वहाँ पे यो सो कि मेसा वेरो में दियो, मारे मंडी री गरज नी तो ना सा। जो मार्केट रो कंट्रोल है, जो मंडी होती हाले। तो मित्रों, ये तीन हाथे हाथे हाले, चार चीज हाथे हाथे हाले। कोयटो मेला व्यापारी, फ्रेम रा मालिक, मंडी रा मालिक, मंडी रा मेला व्यापारी अने लेबर, अणोरो एक जोड़ो है। तो ये मित्रों, हमें चालू महाराष्ट्र एंड वेवा ने और अण साल भुज और राजस्थान तो बई है, जोड़े जोड़े चाले ही है। बाकी कोई कहे जी कम कोई होचतो ही नी, मूं तो कहूँ हकरो अण साल रे में, मैं रूट रे में फरियो हूँ, नंबर 1 क्वालिटी में, नंबर 1 माल और आगतरो माल और हकरो माल, बागोड़ा थी आगे आगे माल। तो मित्रों, अठी रा पाटा रा जो बागोड़ा तहसील रा पेला पे जो राउता, वाडेरा, अठी जो गांव, बहुत गांव है, 50-60 गांव, वणों ने मारो कहणो वही से कि आप कलर फलर और सब चीज री तैयारी करे, मतलब साइज फाइज का सही जो कलर रो आवे, तो आपरो माल छठा महीना रो, अरे 12वां महीना रो, दिसंबर रो 5 तारीख दी लगावे अन 25 तारीख तक आपरे माल वेसिया में आपरे फायदो है, मने एड़ो लागे है। बाकी अठा रा जो मेन बेल्ट जीवन आरे पाड़े भणे इतरे लेट कीधो, लेकिन बागोड़ा तहसील रो पेला पेलो एरिया इतरे 6.25 थी 6.5 में कीधोड़ो है। जीवणा रो टारो हातवा रो है और पादरू बालोतरा अण साइड आठवा ती करे ठेठ दीपावली होती माल। तो माल एक्चुअली धीरे धीरे वण वो भी बेस्ट काम है। धीरे धीरे माल हाले है तो सब किसान भाइयों ने बहुत फायदो वे है। और किसानों रो माल 60 रुपयों थी में पालवतो नहीं है, बहुत महंगा है। आज माल आप हाईएस्ट 20 लाख रो माल परो वे है, तो भी 4 लाख रुपया किसान रे मेडिसिन में जाई परा है, अरे सॉरी, काश्तकार रा जाई परा ही, 3 लाख मेडिसिन रा जाई परा ही, बाकी वेरा रो बिलों रो 10 लाख जा, लारे 10 लाख रुपया वसे। तो अनार रो जसको एक 10, वो भी 20 लाख रो वे तो, लेकिन मैं 99% किसान रे 20 लाख रो माल वेतो नी। 1000 पौधों रे में भाई सेणों रे 2 लाख रो, 12 लाख रो आड़ा वेड़ो वे। तो मूं तो भगवान ने आ ईज अरज करूं कि म्हारा किसान भाई अण साल बीमारी में तो जरूर कमी है, और थोड़ा अण साल किसान भाई म्हारा थोड़की भगवान है जको अन्नदाता ने, अन्नपूर्णा जी कोटि कोटि प्रणाम है कि म्हारा किसान भाइयों रे एक महीनो बारवो तो जो झड़प री दिए तो खासा खासा किसानों रे थाले परो पड़े। अगली गई साल ने थोड़ो कष्ट ने रियोड़ो है, जो अण साल भाव मदद परी करे तो अच्छो वे। कियो तो कि भाई मदद नी करे इतरी भाव करे, और भगवान और भाव री मदद है ने, वा अलग है। बाकी हमारा किसान मित्रों ने घणा न घणा राम राम सा, जय जवान, जय किसान, जय राजस्थान। तो मित्रों, थोड़ो भाई रो वीडियो है जो व्हाट्सएप ग्रुप में थोड़ो शेयर करजो, अतरी भाई री हेल्प करजो। बाकी ये मंडियां चालू वे तो आपने घर बैठो प्रोडक्ट रेट फेट हर चीज आपने घर बैठो मळे है। बाकी हमारा किसान मित्रों कोटि कोटि प्रणाम।